श्रोताओं, आप सभी के सामने मोर म्यूजिक कंपनी नजफगढ़ नई दिल्ली के द्वारा प्रस्तुति किस्सा होगा राजा हरिश्चंद्र, जिसकी गायिका है प्रियंका चौधरी और संगीत पर साथ दे रहे हैं तरुण बोस म्यूजिकल ग्रुप, जिस कंपनी के निर्माता और निर्देशक हैं आदरणीय राजेश मौर्य जी, और कैमरे पर साथ दे रहे हैं आदरणीय शशि भूषण जी और उनके सहायक आदरणीय अरविंद डागर जी। तो आइए, आप सभी के सामने पेश करते हैं किस्सा राजा हरिश्चंद्र। और बात कहाँ से कि जिस समय अवधपुरी में राजा हरिश्चंद्र राज करते थे, जिनकी पत्नी थी रानी तारावती और जिनका एक पुत्र था रोहताश। इतना शोर हो गया हर जगह कि राजा हरिश्चंद्र से बड़ा कोई भी सत्यवादी नहीं है। यहाँ तक कि इंद्र के दरबार में भी इस बात की प्रशंसा होने लगी। एक रोज राजा इंद्र के दरबार में प्रशंसा हुई कि राजा हरिश्चंद्र से बड़ा ना तो कोई सत्यवादी है और ना ही कोई दानी। विश्वामित्र जी भी उसी सभा में विराजमान थे। ख्याल आया कि क्यों ना परीक्षा ली जाए, जब इतना ही बड़ा राजा दानी और सत्यवादी है, तो आज एक साधु का वेश धारण किया और विश्वामित्र अवधपुरी में पहुंच जाते हैं। राजा हरिश्चंद्र के दरवाजे पर पहुंचते हैं साधु बाणा धारण करके। राजा आते हैं, तीन वचन ले लेते हैं आज विश्वामित्र जी, और तीन वचनों में सारा राजपाट ले लिया, क्योंकि वचनबद्ध हो गए थे, राजा मना नहीं कर सकते थे। अपना सब कुछ ऋषि जी को दे दिया। इसके पश्चात अपनी पत्नी के पास जाते हैं विचार विमर्श करने के लिए, और क्या बातें दोनों में होती हैं, बाकी हवाला सुनेगा रागनी के माध्यम से। क्या बता दिया। रानी कहती है, महाराज, अरे मेरे सजन दे देना चाहिए। अरे जिसका कर्जा सर हो सै, अरे नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। ओ नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। अरे मेरे सजन दे देना चाहिए, मेरे सजन दे देना चाहिए, जिसका कर्जा सर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। अरे तू दानी दातार सजन सै, तू दानी दातार सजन सै, तन्ने धर्म की गौर नहीं। हीणा बन के पैर पकड़ ले, इसमें घटती पौर नहीं। ओ हीणा बन के पैर पकड़ ले, इसमें घटती पौर नहीं। अरे तू राजा वो राज ऋषि सै, साधु का कोई जोर नहीं। उसके मुंह पे, तू उसके मुंह पे जाके कह दे, तू साधु का चोर नहीं। उसके मुंह पे जाके कह दे, तू साधु का चोर नहीं। अरे और नहीं सै साधु संत का, और नहीं सै साधु संत का। रे श्राप देने का डर हो सै। ओ नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। लगी, महाराज, अगर आप वचनबद्ध हो गए हैं तो चाहे जान क्यों ना चली जाए, लेकिन वचनों से फिर मत जाना। चाहे आपको अपना घर परिवार, चाहे हमें क्यों ना बेचना पड़े। सुनिएगा, दूसरी बात के अंदर के बता दिया। हे रे इस साधु के पैर पकड़ ले, इस साधु के पैर पकड़ ले, राजपाट माया दे दे, जो कुछ मांगे सब कुछ दे, इस साधु ने काया दे दे। ओ जो कुछ मांगे सब कुछ दे, इस साधु ने काया दे दे। अरे चाहे आगे का बदला चढ़ जा, पाछे का खाया दे दे। तू बिक जा चाहे मैं बिक जा, रोहतास कंवर जाया दे दे। ओ तू बिक जा चाहे मैं बिक जा, रोहतास कंवर जाया दे दे। अरे पहलम ते धन माया दे दे। ओ पहलम ते धन माया दे दे। अरे फेर बिकण ने घर हो से। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो से। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो से। अरे सुण सुण के आवाज तेरी, दिखे सुण सुण के आवाज तेरी। अरे साधु इब चाल देगा, तेरे आगे कह नहीं पर रस्ते बीच गाल देगा। तेरे आगे कह नहीं पर रस्ते बीच गाल देगा। अरे छतरापण की कदर घटे जब कह के बात टाल देगा। ईश्वर म्हारी मेहर करे यो हटके जोत बाळ देगा। ओ ईश्वर म्हारी मेहर करे यो हटके जोत बाळ देगा। अरे साधु श्राप टाळ देगा। ओ साधु श्राप टाळ देगा। दुख सबसे बड़ा जबर हो से। ओ नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो से। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो से। अरे भर के वचन नाटिए मत ना, भर के वचन नाटिए मत ना। ए साजन जात बणी रह जा। म्हारी तेरी ठीक आत्मा, साची बात बणी रह जा। म्हारी तेरी ठीक आत्मा, साची बात बणी रह जा। अरे ईश्वर म्हारी मदद करेगा, जो भक्ति गात बणी रह जा। लक्ष्मी चंद तेरी गायन विद्या, दिन और रात बणी रह जा। ओ लक्ष्मी चंद तेरी गायन विद्या, दिन और रात बणी रह जा। मेरे जिसकी बात बणी रह जा, जिसकी बात बणी रह जा, वो मरता नहीं अमर हो से। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो से। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर। श्रोताओं, हरियाणवी सांस्कृतिक प्रोग्राम करवाने के लिए आप मोर म्यूजिक कंपनी नजफगढ़ नई दिल्ली से संपर्क कर सकते हैं। और अगर आप कोई भी प्रोग्राम करवाना चाहते हैं या किसी प्रोग्राम की इंफॉर्मेशन लेना चाहते हैं, तो आप अपने फ़ोन में प्ले स्टोर में जा करके मोर म्यूजिक कंपनी का ऐप डाउनलोड कर सकते हैं। वहाँ से आप सभी प्रोग्राम की डिटेल पता कर सकते हैं, कौन सा प्रोग्राम कब कहाँ है। और प्यारी प्यारी रागनियों को सुनने के लिए आप मोर म्यूजिक कंपनी यूट्यूब पे भी सर्च कर सकते हैं और प्रोग्राम करवाने के लिए मोर म्यूजिक कंपनी से आप सभी कांटेक्ट कर सकते हैं। मीठी मीठी रागनियों का ऐसे ही आनंद लेते रहिएगा। बहुत बहुत धन्यवाद।